हेलो। हेलो। उठे बैठी रही है, छोरा खत्म हो गया। फेर फद्दू बनावे है। रहण दे, झूठ ना बोले। अरे, गोबर तो थाप दिया। और देखां काम। के बात भागवान, तू ही लागी रही काम के? तो के करूं, काम ना करूं तो? इतना करूं जब भी ना जीण देती वा बहू, और छोड़ दिया तो कती ये सिर पे बैठ जाएगी। फिर वाड़े निवास में दिखाण खातर ले रखी है, काम करण खातर तो ले आए होंगे। थम भी कहो थे ने कि बहू बढ़िया है, भले घर की है, बहुत समझदार है। ठीक, देख ली उसकी समझदारी। कोई बात नहीं, प्यार से समझा ले और धीरे धीरे काम ला ले उन्ने। बहुत प्यार तै समझाऊं हूँ, काम करके तो कोन देती। कोई बात नहीं, समझ जाएगी। कितना प्यार तै समझाऊं, समझा ली बहुत, काम कर कर देवे तो कोनी वा। कोई बात नहीं स्याणी, उन्ने इतना काम करोड़ा कोनी, और समझा बुझा के अपना काम ले लिया कर। ठीक सै, बस चाय पी ले, ठंडी होण लाग रही। पीऊँ हूँ। आए बहू। हाँ। कदे तो थान का काम कर लिया कर, गोबर कै दिन का पड़्या था, मैं थाप का आई हूँ। रोटी सब्जी बना दी अर झाड़ू पोछो कर दियो। इब तू नू सोचे, डांगरां का भी मैं ही करूँ, मेरे पे ना हो वो। के बात, तू खावे कोनी है? क्यों कोनी हो तेरे तै काम? फेर तू गैल ना धरे है, खावे तो तू भी है। मेरे ते इब काम कोनी बनता, तने क्यों लेके आए थे? नुए लेके आए थे, ले भी घर बार संभाल लेगी। तो संभाल तो लिया, घर का कर तो लिया। डांगर ढोर भी है घर में, चार रोटी पो के ने तू म्हारे पर शान करे है। फिर दो गोसे थाप के तू ही शान करे है, अर कोनी करूँ, ना मन्ने मेरे घर करया अर ना आड़े करूँ। अच्छी बात कोनी है जिस तै तू शामी बोलण लाग रही है। पहला ना करया तो इब तो करना ही पड़ेगा। क्यों करना पड़ेगा? लिख रख्या है के? अर घणी फालतू बोलेगी ना तो इन रोटियां तै भी जावेगी। तो मेरे ही लिख रख्या है यो सब किमे। वो मन्ने ना बेरा, तू जाणे, तेरा काम जाणे। ठीक सै तो आण दे कुलदीप ने, मैं बताऊंगी उसने। आ जाण दे, मेरे हाँ। गोली काटेगा। काटेगा, वो तो आप पे देख लेगा। तू ही देख लिए, बड़ी आई मेरे ते कहण आली। माँ का फोन। हेलो। हेलो। माँ, राम राम। राम राम बेटी, के कर रही है ये? करण ने के करूँ माँ, अपने कर्मां ने रोऊँ। के बात होगी, न्यू क्यूकर बोले सै? तो के बोलूँ माँ, इसा घर में ब्याह दी, नू कहो थे कोठी है इतनी बढ़िया, अमीर सै, किम्मे कोनी, फर्श भी ना गिरवा रख्या। ए ठीक सै, उन बातां ने तो छोड़। न्यू बता, बात के हुई सै, आज इतनी न्यू उखड़ी उखड़ी क्यां तै हो रही सै? बात के, सारा दिन काम करूँ अर इब नू कह सै डांगरां का भी कर, डांगरां का मन्ने अपने घरे ही ना करया, इब कित तै करूँगी? सही कह है, बावली हो ली या बुढ़िया तै। तू एक काम करे। हाँ माँ। मिलण आ जा। मिलण आ जाऊँ? और के, कह दे उन्ने के मन्ने तो मेरी माँ तै फेटा ल्या। हाँ, नू ही करना पड़ेगा माँ, क्यों काम तो मेरे पे हो कोनी। 5-4 दिन उरे रुकेगी ना, हाँ। आप ही तेरी सासू के दिमाग ठिकाणा आ जाएगा, जब सारा काम करेगी, घर का भी, डांगरां का भी। हाँ, या बात तो ठीक है, आओगा जब कहूँगी आज। ठीक सै, आ जाइए। ठीक सै माँ। हाँ, तेरा सही है, तू आड़े घूमे जा गाड़ी में बाबूजी बण्या, अर मैं पसीने में पसीने हुई रहूँ काम में। तो खेत में मैं भी आ रहा हूँ, जब को बोलन तू, ले जाऊँ तने खेत में। ले जा राखी है और तो कसर भी के छोड़ राखी है। घर का काम भी मैं करूँ, गई वे ये करने जोगी कोनी। तो इतना थोड़ी होया करे, तेरी माँ तो डांगरां का करण की भी कह है, घर का कर दी वो थोड़ा है। दूध पीवा? हाँ। मैं इलायची उबाल उबाल के बढ़िया। दही खाओ? फिर काम कौन करेगा? तो करण तो लाग रही। तो डांगरां में के दिक्कत है? खाओगी तो करना पड़ेगा। ठीक? ठीक सै, मेरी बात सुनो, माँ का फोन आया था, मिला ल्याओ मन्ने। तेरी माँ का तो आया रहा है, मिला ल्याओ मन्ने। 5 दिन पहले तो मिल के आई थी, शर्म कोनी आप कहते भी। उन बातां ने कई दिन हो गए, 5 दिन ही हुए हैं के? अच्छा, हफ्ता हो गया घणा तो घणा, तीसरे दिन उड़े बैठे रहूं के? शर्म लिहाज है कि नहीं कि मैं? फिर थम कौन सा उड़े मन्ने छोड़ के आओ हो, साथ की साथ लेके आओ हो। आओ, फिर जा, रोज रोज जाया करूं उड़े। ससुराल सै मेरी, धर्मशाला कोनी, उड़े जाए तीसरे दिन खड़े हो जा। फिर के बात होगी, मिला ल्याओ, कई दिन हो गए मन्ने भी। मन्ने टाइम कोनी, ठीक, मन्ने आओ शर्म, आ तेरी ली बाज। मिला ल्याओ। ठीक सै, मेरी शर्म बाज रही है। काम करता कर। स्याणा, मेरा दिमाग खराब हो लिया है, कितनाक समझाऊं, समझाण लागी तो शामी बोली है। के बताऊं मैं, कुलदीप नै आण दे, उन्नै समझावां। क्या भाई बोल अपनी माँ की सिखाई में चाले हैं। कुलदीप, उरै आ बेटा। भाई, इस बुढ़िया नै समझाया कर नै, तेरी माँ पे इतना काम बणे ही बे। थारी जाण समझाई भी ना के। बेटा, रोज रोज कहंदा अच्छा लगूं मैं? तो मन्नै तो भी मेरा गला पड़ रही थी उतरया गाड़ी तै। बोल्या मेरे पै कोन्या हो डांगरां का, घर घर का कर सकूं हूँ। और मेरी माँ तै मिला रहा, मेरी माँ फोन आ रही, माँ का तीसरे दिन फोन आ रहा। तीसरा दिन आया रहे है। ठीक है, उसने तो अपना तलाक ले रखा है, इसका और ना बसण दे हाल ये रहे तो। बेटा, नू के पार पड़े फिर? पार तो कोनी पड़ा, मैं नहीं सोचूं, मैं सारा गाम तमाशा देखेगा, हूण काढ लेते हैं इनकी खेड़ा। भाई, तन्नै बेरा है, इसकी माँ तो तलाक लिए बैठी है, इसका किस तरह बसण देगा? अपनी ए चलावे इस घर में। स्याणी, मन्नै के बेरा था, मन्नै सोचा दुखिया लुगाई सै, बेटी भी शरीफ पाओगी, म्हारे घर नै काम करी जाए, के दिक्कत सै? जो कर्मां में थी ना बाबू, वा तो आगी। यो कोई फायदा कोनी रोण धोण का, यो अपना जोखिम है, भुगत लो राजी खुशी। ठीक है बेटा, इब जोर भी के चाल है, तेरे आली बात सही सै, कोई फायदा कोनी। मैं कोनी आणी जाणी। ठीक सै, डांगरां नै पाणी पिया के आऊं मैं। संभाल ले एक बार। एक छोरा सै, यो भी डूब दिया मन्नै। बस जा। राम राम भाभी। राम राम देवर। ठीक सो? ठीक सूं। किसी बाहर नै बैठी है? तो और कित बैठूं, घर में ही तो बैठी हूँ। भीतर जगह कोनी थारै? तन्नै दिखता कोनी? के हो गया? लाइट आ रही है? ओहो, लाइट कोनी यार, नीम नीचे बैठी, को कागला बीट कर जाएगा, ठीक सै, हैं? काम करके मुश्किल तै तो टाइम मिल्या था, इब तू आ गया खोपड़ो खराब करण नै। हाय भाभी, तू काम करण जोगी है? देखे कितनी सुथरी रही है, तेरे भी कर्म फोड़े थारे घर क्यां नै। हैं? ना, ना बोले, के काम आया, बात बता। बस आ गया था, कई दिन हो गए, माले भाभी धोरै जाया हूँ। हैं? तू अच्छा में भरी है, मेरी ताई तो नहीं लड़ पड़ी है? इब तन्नै बताऊं के मेरे घर की बात सारी? के बात भाभी, मैं तेरा लाडला देवर कोनी? कोनी। हैं? नू बता, इब किमे बात बताओगी, उस तै फालतू मैं बताऊंगा तेरे ती। उस बात का लगड़िया करे, ठीक सै? अर मेरी ताई नै घणी खोटी है, आगे करके ले लिए, फिर या टकण नहीं देगी, या बताऊं मैं तन्नै। फिर या बात बताण की है, या तो मन्नै बेरा है। जितनी दबेगी ना, उतनी सर पे बैठेगी, या बताऊं मैं। अब मेरी दादी बेचारी बोल्या कोनी करी, अधमौत मारी है। तू निरे घर पाड़न का है। भाभी, मैं घर कोनी पड़वांदा, या मेरी ताई है ना, अड़ोस पड़ोस में किसे का कोनी जांदी। इन्हें इतने बेगन खुट्टे हैं, ठीक सै, को बड़न भी कोनी देंदा, गाल में को जा ना, गेट बंद कर ले हैं। अरे भाभी, तू दुखी ना होया कर काम में, मन्नै बता दिया, सारा काम कर जांगा तेरा। अच्छा। और है? तू तेरा तो कर ले, उन्हें तो छोड़या पड़या। भाभी, म्हारा आला तो म्हारे घर के कर दे रहा है, पर तू दुखी हो ना, नू माले कंडा तेरा चलन दर्द मेरा हुआ है। ठीक सै, तो गोबर गेर आ। हैं? भाभी, क्यों खामखाई हुआ करे, बांस आओगी। और काम करवा ले किम्मे, पर गोबर वाला कोनी, खुद देख, देख गोबर गेरा है। करवा दिया काम, बोले तो इसा चर चर सै, जण इब्बे कर देगा काम। भाभी, छो में ना भरे, तू मीठी मीठी बोल लिया करे, इब्बे गेरा गोबर। के बात करे है तू? जा तो गेर ले। गेरे तो बढ़िया स्कीम में तो काम आया। कपड़े सूख गए होंगे, तार ले। हेलो। हेलो। माँ राम राम। राम राम। आए तमन्ना, तू आवे थी रे? कित की आऊँ माँ, बटेऊ नाट गया तेरा ल्याण तै। ए बेबे, इका तै सारी हाण का यो रण रोणा रह्या रह सै। न्यू नी अक फेटा ले जा। और के माँ, इनमें के करूँ, बस की रहेगी। ए ठीक सै ना, तन्नै अपने माँ बाबुआं के कहे में चलना सै। तेरी थोड़ी ना ध्यान फिक्र करे सै यो। मेरा माँ का सिखाया में बोले है माँ। ठीक सै, तू चिंता ना करे, मैं विक्की ने भेज दूंगी। और तू अपनी तैयारी कर ले। ठीक सै माँ, भेज। न्यू थोड़ी ना सै, ब्याह रखी सै, बेच थोड़ी रखी है। अक उनकी चलेगी सारी। और ना भेजेगा तो माँ? ना क्यों ना भेजेगा, तू आ जाइए। ठीक सै, भेज दे भाई ने। बाकी विक्की बात कर लेगा। ठीक है माँ। ठीक सै बेटा। लो। भाई राम राम। राम राम तमन्ना, ठीक सै बेबे? हाँ, मैं तो ठीक सूं। चल। मौसी राम राम। राम राम बेटा, ठीक सै? हाँ मौसी। बैठ जा भाई। अरे के बात है, कई दिनां में आया तू? कई दिनां में के मौसी, वो फोन करा था माँ ने बेबे जी बुलाण खातर। अच्छा, तेरी माँ ठीक सै के? माँ बढ़िया है एकदम। चलो, बढ़िया है। देख मौसी, मकोड़े मकोड़े चढ़े हैं थारे थोड़े। अरे भाई, ये पेड़ पे तो पड़ जा है। करवा दे तैयार इसने मौसी, मेरे तो टाइम भी कोनी इतना, फिर जाऊंगा मैं, लेट हो जाऊंगा। तैयार? कित लेके जाओगा इसने? माँ ने भेज्या है लेण खातर, कई दिन हो गए जाया, मैं ल्याऊंगी। आए, एक हफ्ता पहले तो गई थी, तीसरे दिन तू जाए बैठी रह है। अरे मौसी, क्या हो गया फिर, बालक चल गई तो? बेटा, नू किस तरह काम चलेगा? घर में काम बहुत हो जा है। अर कुलदीप ने खेत का कितना काम हो है, कौन संभालेगा? तो माँ ने कही थी उनते फोन करके बटेऊ ते कि ले आइयो, वे भी नाट गए होंगे इसते। ना, फिर मैं के खेत का काम करूँ हूँ माँ, संभाले तो वे हैंगे। तो घर में रोटी टुक्का कौन करेगा? मेरे बस की बात कोनी बेटा। मौसी, ब्याह ते पहले भी काम होया करता अड़े घर में, इब्बे भी हो जाएगा, के इसके बिना ही काम रुक रहा था? और के, अर मन्ने सारी जिंदगी काम ए करना है माँ, इब घर ने भी ना जाऊं। ठीक सै भाई, थम दोनों भाण भाई एक से होगे, थम के किसे की सुनोगे? ले जा, मिलवा ल्या। जा, लिया बैग। ले आऊं सूं। अर मौसी, आराम तै रह्या करे, इस उम्र में ज्यादा भागा दौड़ी ठीक कोनी अपने। भाई, मैं सींग ना मारती, पर बड्डे स्याणे नुए होया करे घर में, के बालकां ने समझावे। क्या हाल है? जी, बढ़िया, ठीक ठाक। हाँ, बढ़िया। कितनी देर होगी? इब्बे आया था, 10 बैठ, बैठ, खड़ा क्यों हो गया? बैठ। सब राजी खुशी? हाँ, बैठ जा। चाय पानी प्या दिया कि नहीं? चाय पानी कित पिया है इसने? यो तो बहू ने लेण आया, बता। तो ये बना के पियोगा, कह दिया उन्हें बना दिया। वहाँ देख ले ना, आती नू कह, मैं तो तैयार हूँ भाई, चल। तू कड़े बैग ठा री? कड़े के, घर ने जाऊँ हूँ। ना, करनी अपना मन की है। मैं नाट ग्या, तेरा भाई बुला लिया। के बात हो गई जी, नू क्यों बोलो? नू क्यों बोलो नहीं यार, शर्म आनी चाहिए। 5-7 दिन पहले तो आई थी, ये फिर परण हो ली। तो माँ ने कही थी मेरे तो, जब लेण आ गया मैं, इतने गर्म क्यों हो रहे हो आप? माँ ने तो कही थी ना, सोचनी चाहिए ना, घर कोनी बसाणा के अपना? एक तो उड़ै थी। कोई बात कोनी, जा आवेगी 2-4 दिन, फिर आ जाएगी। छोरे नू ले जाइए तो फिर गेल्या। छोरे ना ले जाऊं, के करेगा यो? तो आड़े करेगा माँ माँ फिर। किम्मे ना करे। तो बेटी, वो खेलण लाग रहा है। तू ले क्यों ना जा गेल? फिर माँ, तू राख लेगी जब के हो जाएगा? मैं घर बार ना देखूंगी के? काम कितना हो जाएगा? मन्ने छोरा ने तू छोड़ के जान लाग रही, किस तरह संभालूंगी मैं? तो रहण थोड़ी जा रही हूँ, आ जाऊंगी 2-4 दिन में। 2-4 दिन थोड़े होवे हैं। कोई ना, रहने दे, ठीक है, जा। खेलण तो लाग रहा आराम ते, फिर भी। जा, जा तू। आ जा भाई, आ जा ने, यो बैग तो ले ले। इसमें मिठाई मुठुई सै। तू लिया ने। पापा, मम्मी मन्ने क्यों कोनी लेगी? हाँ बेटा? पापा, मम्मी मन्ने क्यों कोनी लेगी? मम्मी बेटा मन्ने ना लेगी, तन्ने कड़े ले जाती, शर्म बाज रही मम्मी की तो। कोई ना, माँ रही, दादी ते खेल लिए। ठीक सै? स्कूल में चला जाइए तड़के। ठीक सै ना? आज तो छुट्टी कर ले, कोई ना। ले विक्की तै न्यू कही थी, मैं घर ही लत्ते ने तह करके धर दे, पर ना सुने छोरा जब ना, सारे काम माँ ए कर द्यो। माँ। आ रे। माँ ए। आ गया। हाँ। माँ राम राम। राम राम बेटा। ठीक सै? हाँ, मैं तो ठीक सूं, थम बताओ। देखिए, कती माड़ी कर दी। लागे सै सब दिन काम करवावे हैं वे तेरे धोरे। हाँ, चलवा लिया इस पहले। उठै वा मौसी गरम हो रही थी, न्यू बोली 5 दिन पहले तो गई थी। और किसे का सबर होया करे बेटा, कती जान काढ ले जब भी उनका सबर ना होवे, और काम भी करे सै के मैं। ना, इसने के मेरा काम दिखा है माँ? बावला हो रहा सै, ये भी सुन के उनकी उन्ना की भाषा लग गया बोलने। ले आया हूँ माँ ने। फिर लिया है तो तन्ने काम करती ना देखी? छोरी ने लेणा खातर खंदाया था, और न्यू थोड़ी ना खून किया मात लेगा तू। ठीक सै माँ, तेरे तै तो अच्छी कहूँ ना, तन्ने बुरा लागे है। यह बात तो उठै मौसी कहू थी कि तेरी माँ ने बिगाड़ के छोड़ देगी छोरी ने। अच्छा, न्यू बता, छोरी तै के मैं राही में जूस जास भी प्या के न्यू की न्यू तार दी उरे? छोरी तेरी है ना बेटी सै, बेरा कोनी तन्ने इसका। हैं, देख ले माँ। मन्ने बेरा सै। मिठाई देख गया था ना, उल्टी ली भाभी। असली हरामण हो दोनों। ठीक करया जब भी, छोरी रहवे तो उड़े खा ले, ना वे सांड पालने सै। ना, जब वे बोले ही कोनी, रुके ही कोनी मन्ने भेजण खातर, तो मैं क्यों छोड़ के आऊँ थी मिठाई? ठीक सै, जब बढ़िया करया। चल के माँ। खगड़ छूटेंगे। ले, चाय बना दूँ सूं मैं तेरे ताई। चाय ना, नींबू पानी बना दे, गर्मी कितनी हो रही है। ठीक सै, आ जा। प। प। पतंग। पतंग। फ। फ। फल। फल। ब। ब। भालू। भालू। म। म। मम्मी। मम्मी याद आओ? मम्मी आओगी बेटा 2-4 दिन में, ठीक है? ज्यादा याद आओगी मम्मी की, हैं? कोई ना बेटा, दुखी ना हो, हैं? आ जाएगी मम्मी 1-2 दिन में। देव, के हो गया बेटा? क्यां तै रूस गया? मम्मी कोनी आई जब रूस गया के? ले, देख टॉफी लेके आई तेरे खातर। सुनी बेटा, भाई, तेरी मम्मी ने तो शर्म आती कोनी, वा तो छोड़ के भाजगी तन्ने। कती कोनी सोची छोरा के बारे में। देव, बेटा अपनी दादी की बात कोनी सुने? बेटा देख टॉफी लेके आई। हे भगवान, हे भगवान, छोरा को तो बहुत तेज बुखार हो रहा है। कुलदीप ने कहूँ जाकर दवाई दुआवे, मुश्किल हो जाएगी ना तो। खा ले बेटा टॉफी। कुलदीप ने कहूँ जाकर। बता, छोरा के इतना तेज बुखार हो रहा है, कति बावला हो गया बुखार में। अर इसकी माँ ने इतनी चिंता नहीं कि मेरा छोरा भी पड़्या है नू। एक बार भी फोन करके नहीं पूछ्या है कि बेटा तू किसा है, किसा नहीं है। के करे इसी माँ का, जाके बैठ गई पीहर में। मैं के करूँ, सारा घर भी संभालूँ, अर इब छोरा के बुखार हो गया, नू कह देंगे कि संभाल कोनी करी छोरा की। मैं तो इसने देख भी कोनी सकती। के बात होगी माँ? देख ना कुलदीप, कितना तेज बुखार हो रहा है और ना किमे खाता पीता है वो। ये बताऊँ माँ, उसकी शर्म भाज रही है अभी। उसका कल भी नू माँ माँ कर रहा था, उसका चक्कर में बुखार चढ़ गया सब। भाई, हेठ वे लाग जा बालकां के। यो तो बालक सै, वा तो माँ है इसकी, समझनी चाहिए उसने तो। कोई ना, मैं दवाई ल्याऊँ, दवाई दे दी ना थोड़ी, किमे खुआ प्या दे थोड़ा बहुत। फोन फान करके कह दे ना उसने तू भी। कहूँ मैं। हेलो। हेलो। उड़े जाके ना बैठ गई, थोड़ी बहुत शर्म सै के नहीं? शर्म क्यों आओ थी? म्हारे घरां हूँ। तो 1-2 दिन का नाम ले थी, 4 दिन हो गए तने। फिर के बात होगी, और 2-4 दिन रह लूंगी। छोरा बुखार चढ़ रहा है, तू तो रह ले, तेरा हाड पाट रहा है। रहण दे, झूठ ना बोले, मन्ने बेरा है, बुलाण के बहाने हैं तेरे। ठीक सै तो मर। बता कितनी देर होगी पट्टी लगाते, इब तक आराम नहीं होया। ताई। संदीप। के हो गया छोरा का? अरे, इसका तो बहुत तेज का बुखार हो रहा है। इसकी माँ के गई है, म्हारा जीना हराम हो गया। छोरा ठीक ए कोनी होया है। ताई, फिर इसने दवाई दुआ कुलदीप ने कह के डॉक्टर के ले जे। अर आजकल तो बुखार इतना करड़ा चल रहा है, मौत ए चारा बन जावा है। बेटा, यो नू बीमार कोनी हो रहा, यो तो अपनी माँ का हेज में बीमार हो रहा है। अर किमे खांदा पींदा भी तो कोनी। हाँ ताई, वा इतनी पापण है। देखिए, ओड़े एक बालक ने छोड़ के डगर गई है, उसने इसके ऊपर दया में दया नहीं आई। भाई, आजकल की बहू इसी ही आवे है। ए ताई, एक काम करो, छोड़ो ने, देश कौन सा पानी में मर गया, और भतेरी सै, ले आओ। बहू भतेरी बेटा, बालकां ने माँ तो भतेरी कोनी, जब भी तो बीमार हो रहा है। ताई, पांचों आंगली बराबर कोनी आंदी, कोई आओगी ना, इस तै भी फालतू प्यार देवेगी, ठीक सै? अरे इसका तो मन्ने बेरा है, थारे वा बस नासां में डंडके चढ़ाई रहे है, काम करे नहीं, तू लागी रहे सब दिन, हैं? अरे कह दियो ना, कुलदीप ने सांझ तै पहली ब्याह दूं। अरे काम तो मैं ही कर लूंगी, बस इस छोरा ने माँ मिल जा। शर्म तो उसके सै कोनी, ले है बैग ने ठाओ तीसरे दिन, अर गांव वाले थारे बरग्यां की उन्नू कह दे हैं, बहू ने कोनी टिकण देंदे, बेइज्जती थारी हो है, अगली ने तो दिखदी नहीं। बेटा, जे इतनी सोचती तो यो काम ही ना होता। म्हारी तो नहीं, इस छोरा की तो सोच लेती कम तै कम। आजकल ही साटे मारया है, कोई ना अपनी औलाद की भी कोनी होंदी। छोड़ छोड़ के डगर जा, यो तो 6-7 साल का है, 2-2 महीने आला ने, महीना आला ने छोड़ के डगर जाए। अरे ताई, तू चिंता ना करे, मैं कुलदीप तै बात करूंगा। कर दे भाई। हो जाएगा आराम इसका तो। ठीक सै भाई, इसे देख के तो मेरा जी दुखी हो रहा है। जे इसका किमे हो गया तो हम क्यां के लागांगे? ले माँ, दवाई दे दे। भाई, किसने देगा दवाई? जिसने देनी थी वो तो जा लिया बेटा। मैंने फोन भी करा इसकी माँ धोरै, छोरे कै बुखार चढ़ रहा, आ जा। बोली, ढोंग करो तुम। अरे बेटा, इसकी माँ इसी होती तो पहले ना आ जाती, पर तो ढोंग ए समझेगी। उसने कदे अपना समझा ए कोनी इस ताईं। तड़पता रहा माँ के खातिर। उसने एक बार भी न्यू कोनी सोची, मेरा बेटा भी सै, उसका हाल चाल पूछ लूं। कुलदीप। इसकी माँ तक बता दूंगा। हेलो। हेलो। उठै बैठी रही है, छोरा खत्म हो गया।